तो कांई के एक राजा हा। हाँ सा। तो अब राजा री कांई के आदत कांई के बुढ़ापो आयगो, पण आपरी प्रजा में ध्यान देवता कोनी। कोनी। नी तो प्रजा रो ध्यान दियो, नी आपरे कोई परिवार रो ध्यान दियो। दियो। खाली नाच गाना में आपरो मस्त, अन आपरे देश विदेश री नृत्यांगना बुलावे। नाचे। अन बाने नचावे। अरे। अन आगरो मस्ती करे। अरे, अरे। अब इयां करता करता बीरे कांई के बेटा और बेटी जवान होयगा। वाह सा, हो गया जवान। अब बेटी री उम्र 35 साल हैगी, बेटा री उम्र 37 साल री हैगी। वाह सा वाह। तो ओ बंदो आ तो ध्यान को दीनी के भाई आपां अबे आपणो 60-65 साल बुढ़ापो आई गो। आई गयो है। अबे आपणो राज है जको बेटा ने सौंप दां। हाँ, तो ठीक है। अन आपण बेटी ने भाई हाथ पीळा कर, ब्याव कर करान दूजी जाग मेलां आपां। अच्छा। अब नी तो बेटी रो ब्याव करियो, नी बेटा रो ब्याव करियो। करियो। राज देवणी तो अलग बात, कटे हगई हगपण री बात चलाई कोई नी। इने तो दिन उगे तो ठा पड़े नी, इन शाम पड़े तो ठा पड़े कोई नी। क्यों रोज नए दिन आपरे नित नवी नृत्यांगना बुलावे, बुलावे, नचावे, चोखा पकवान बनावे, हाँ। चोखो आपरो खावे पीवे ने आपरो मौज करे। करे। तो जको आदमी आपरो खुदरो ही खुदरो शरीर रो सोचे, वो आदमी कीं काम रो कोई नी। वो आदमी आपरे परिवार वास्ते मरिया समान है। समान है। क्योंकि वो आपरी खुद री सोचे। अरे वाह। परिवार री वो कीं सोचे कोई नी। तो ई राजा ने बा राणी घणो ही केवे, पण ओ तो नशा रे मांय इतो चूर रेवे। अच्छा। कि इने कीं होश आवे कोई नी। तो अबे एक समाजोग री बात है कि बी राज में एक नट और नटनी आया। आया। अबे वे नट और नटनी आ राजा साहब ने कियो भाई म्हां हां राज नट। अच्छा। तो राज नट या करे वे खाली राजा या रजवाड़ा में ज आपरी विद्या या खेल दिखावता। दिखावता। बाकी जगह वे दिखावता कोई नी। अबे वे नट और नटनी राजा ने अरदास करी, जण राजा ने तो ओ ही शौक हो। अच्छा। नाच रो, गाना रो, खेल रो, कूद रो। हाँ, दूजो ने कीं हटो। हाँ, दूजो बीने कीं हो कोई नी। अबे राजा साहब री बे नट नटनी बा अरदास करी, जणे कियो भाई ठीक है, काले खेल मांड देजो। हाँ। तो नट कांई के शाम रो वो समय ले लियो। ले लियो। राजा सुबह पूरा नगर में ढिंढोरो पिटाई दियो कि भाई, आपणे नगर में नट और नटनी खेल मांडेला। मांडेला। तो सबां ने थाने भाई देखने आवणो है। आवणो है। अबे आपरे दूसरे दिन दिन रो बदाणियो है। हाँ, हाँ। अरे आपरे बुठे खेल मांडियो। हरू करियो है खेल। अबे खेल हरू करियो तो अड़नूं कांई हो कि एक साधु हो जको बारे झोंपड़ी मांडड़ो तपस्या करतो। बैठो। अबे बी साधु री जची के चलो आपां ही आज खेल मंडियो, रम्मत मंडी है, और आपां ही देखने चालां। चालो। अबे वो ही आपरो साधु ले कमंडल हाथ में, हाँ। और वो आपरो नगर में आई गयो है। अबे आपरे शाम रा वो खेल मांडियो। अच्छा। अबे खेल मांडता मांडता रात री 4 बजी। हाँ, हाँ। अर बे पग डिगमगिया। डिगमगिया। जणा, हाँ, बे नी, बिने रस्सी रे माथे नाचा नी नट। हाँ। नट नाच न अड़न बी ढोलकिया ने कांई नींद आउण लागी। हाँ। रस्सी रे माथूं बे पग गड़बड़ होण लागा, क्योंकि बा ताल बेटी टूटण लागी। लागी। जणा नटनी दूहो कियो। हाँ। कियो घणी गई थोड़ी रही नी जिणमें छिन छिन जाय। जाय। घड़ी पलक रे कारणे तू यूं ना कुल ने कलंक लगाय। लगाय। कियो बेटी रा बाप, इतनी मेहनत करी है आपां। हाँ। रात है जिकी पूरी ढळगी है। हाँ। अबे तो दिन खाली घड़ी अर्ध घड़ी में दिन उग जासी। अन 5-6 बजे दिन उग जाई। हाँ सा। आपां आपणे आरती कर, अन ओ खेल संपन्न कर देवांला। अन जे आपणे ओ खेल पूरो नी हुयो, हाँ। तो एक तो आपणे कलंक लाग जाए कि भाई थाळो बाप पड़न भाग गयो। भाग गयो। और पछे आपणे कोई इनाम मिले कोई नी। अन सारी रात री मेहनत करी जको आपणे बेकार जाए। अबे वो जणा वो दूहो कियो नी, जण बिने जोश आयो। हाँ। कि भाई अबे तो दो एक घड़ी रो काम है। हाँ सा। अन वो पाछो जोश हूँ नाचणो हरू करियो, अड़न वो ढोलकियो ताल बिठाई। बिठाई। अबे सुबह वो खेल पूरो हुयो, जणा वो राजा रो लड़को जको बिने 1.25 लाख री मूंदड़ी भेंट करी। कर दी सा। वो साधु कने एक ही कामळ ही ओढ़ने। हाँ सा। वो एक ही पटुड़ो ई महाराज ने दे ही। किने? ई नट ने। नट ने दे दियो। राजा री जको बा लड़की नी, हाँ सा। बा 9 लाख रो हार काढ़ आपरे गळा ऊं, हाँ, ई नटनी ने पहराई। दियो है। राजा मन में होचियो रे थारी माँ जाणूं थारी। हाँ सा। या फूटगा आली रा न दूध पीगी छाली रा, न घरे आया पावणा, पिंदा बताई दिया थाली रा। थाली रा। बाई जी रो बाको फाटो, बकूंद रे घी तेल रे भाव। भाव। मुंडा में धोबो धोबो माखिया हाथे ही बड़गी, ऊपरली जबाड़ ऊपरे रेगी, नीचली नीचे। नीचे ही लटकण लागी है। आपां इनाम नी दियो, जकूं पहला आपां ने आ लड़की है जको 9 लाख रो हार दियो इने। हाँ, हाँ। और आपणो लड़को है जको आ 1.25 लाख री मुंदरी भेंट कर गयो। भेंट कर दीनी है। और ई बाबा कने कहे नी, बाबा जी बात यहाँ तो राखड़ हूँ भरी जा। भरी जाओ। ई बाबा कने की है कोनी। ओ कामळियो हो। ओ हियाळा रो मौसम नो एक कामळियो हो जको इने दे दियो। तो अबे राजा कांई के सुबह ने दरबार जुड़ियो नी, हाँ। अन तीनां ने आप दरबार में बुलाया। बुलाया है। अबे बुला अन पहला ही महाराज ने पूछ्यो। हाँ। कियो बाबूजी, थाणे कना एक ही कामळी। कामळी। अन ओ कोडियो कापरियो पड़े ही। ही। आ थाणे कांई जची जको एक ही कामळ भेंट दे दी है। जणा कियो के भाई आ जको नटनी है नी, हाँ। आ मारे आज हूँ गुरु है। ओहो। मैं इने आज हूँ गुरु बणाई ली। हाँ। कि मैं इतनी साल या तपस्या करूं, पण बेटो मन बस में यो कोई नहीं है। अन जको मैं अठे देखने आयो। हाँ। भाई मारे साधु रे रासलीला हूँ कांई काम भाई? मतलब ही कोनी। नी तो कोई रमतू काम, नी कोई खेलू काम। बिल्कुल। भाई संसार छोड़ दियो, घर छोड़ दियो, परिवार छोड़ दियो। छोड़ दिया। तो ही बेटो हालो मन है जको इंछा मरी कोई नहीं। हाँ, कह नी मन लोभी, मन लालची, मन चंचल, मन चोर। आहा। मन रे मते नी चालणो, पलक पलक मन और। और। मन के मैं मेंगल चढ़ूं रे तुंगल पेरूं कान। कान। साईं हाथ कत नी वो रखे अनुमान। अनुमान। मन रो कोई विचार है कोई नहीं है। जणा दूहो कियो नी के भाई घणी गई न थोड़ी रही नी, जिण मुई छिन छिन जाय। जाय। घड़ी पलक रे कारणे तू यूं ना कलंक लगाय। लगाय। तो मारी उम्र आज 60 साल रो हेगो माळा फेरता ने। पण बेटा मन रा मिणिया फिरिया कोई नहीं। अबे मैं आ सोच्यो कि भाई अपनी इतनी उम्र बीत गई। हाँ। अन अबे थोड़ी घणी उम्र री न अबे आपां रासलीला देखता फिरां। फिरां। आ बेटी काम आवे कोई नहीं। तो अबे आपां ने मन लगा और भगवान री तपस्या करनी है। भक्ति करनी है। अन भक्ति करनी है, चाहे कुछ भी हो जाओ, भक्ति खांडे री धार चाल आवे। बिल्कुल, बिल्कुल। जब मने वो एक नयो जोश आईगो, हाँ। अन ई संसार हूँ मारो मन हटाई लियो। हटाई लियो। आज रे बाद में मैं कोई भी फंक्शन में हिस्सो लेऊं कोई नहीं। जणा मैंने इने गुरु मान अन मारे तरफूं बा गुरु दक्षिणा भेंट कर दी है। अबे आपरी लड़की ने बुलाई। हाँ। कियो बोल बेटा, तू क्यों दियो? तू क्या दियो भाई? हाँ। बा बाई देख न कियो सा राजा साहब पिताश्री, साची कहूँ के कूड़ी कहूँ? हाँ, कह तो हाची कह, कूड़ी। हाँ, जणे कियो बेटा केवे जणे तो हाची के, बस कूड़ी तो की लेण देणो ही कोनी। हाँ। कियो पिताजी, एड़ी बात है के मारे कांई के माथा में आयगी धोळा बाळ। बाळ। मिंडी है जको माथा री पड़गी धोळी। धोळी। अन मैं सोच्यो पिताजी तो ई उम्र में परणावे कोई। इण वास्ते। जको मैं कांई विचार बणायो कि आज रात रा पिताजी रे ओजगो। हाँ। अन आपां सुबह बेगा निकळ जावांला। जको मैं आपणे घोड़ा रो जको साणी है नी, हाँ। बीरे हाथे भाजनो प्रोग्राम बणाई। दियो है। मैं कियो आपां इणूं भागन शादी कर लेवांला। अन हगळा नगर सब हुता रे ही। हाँ। अन पिताजी जाणे के भाई राते रो ओजगो होतो जो बाईसा हुता हैला। हुता है। आपां तो आपां अठूं 9, 2, 11 है ही। जावांला। पण आ दूहो कियो नी भाई, घणी गई थोड़ी रही। हाँ, इणमें छिन छिन जाए। मैं सोच्यो कि पिताजी 65 साल रा तो हैगा। हाँ। अन के 2 साल रा मेहमान, अन के 1 साल रा और है। और है। तो इतनी उम्र आपां काढ दी तो बे 1-2 साल वास्ते कुळ ने कलंक लगावां कोई। अबे पणाई तो ही ठीक, नी पणाई तो गया पछी पणी जा। पणी जा। इयां कर बा मारी इच्छा है जको मैं पाछी त्याग दियो। जब मने कांई के इरे दूहा रे कारण हूँ मैं कलंकित होणो बच गई। बच गई। जी कारण हूँ मैं ओ 9 लाख रो हार भेंट कर दियो। अबे पूछ्यो बेटा ने, कियो बेटा तू 1.25 लाख री मुंदड़ी क्यों दी? हाँ। कियो पिताजी, साची बात कह दूं? साची कह भाई। जण कियो भाई साची कह दे। हाँ। ओ लड़को देख न कियो पिताजी, मैं ही राज री हर करूं। हाँ। अन मैं सोचूं पिताजी अब के आपां ने राजगद्दी देई, काले देई, परसों देई। भाई कदे दे। इयां बाका फाड़तो फाड़तो बर बिताई दिया। हाँ। नी तो मने तैं राजगद्दी रो धणी बणायो। हाँ। नी कदी छाती रे लगान की सुख दुख री बात करी। करी। नी कोई मारो हगाई हगपण करियो। जणा मारी जिंदगी में की की तो चावां, थे खुद रे शरीर ही सोचो। हाँ। खुद ही ऐश मौज करो, माने तो की ऐश मौज ले रही कोई। नी कदी थे परिवार माथे ध्यान दियो। दियो। तो मारे मन में विचार आयो जको मैं रचियो एक षड्यंत्र। हाँ। बी षड्यंत्र मांय कुछ सैनिक और कुछ आदमी ले म्हारा मंत्रीगण। हाँ। और मैं कियो पिताजी ने खत्म कर देवांला। पछे हमें राज पिताजी ने खत्म कर दां अन पछे आपां राजगद्दी संभाळ लेवांला। क्यों ओ जीवे जिते ओ डाकिया आपां ने राजगद्दी देवे कोई। ओ मुर्दो मरे न को माचो छोड़े। हाँ, मासाण मरे न कोई माचो। छोड़े। इने तो सुबह दिन उग्या री ठा पड़े नी। हाँ। अन आंथ्या री ठा पड़े कोई नी। जणा मैं बीने ओ दूहो में अकल आयगी। हाँ। कि पिताजी अबे 65 साल रा तो हैगा। होगा। अबे 2-4 साल में बुढ़ापो पछे पूरो आ जाए, पछे आपां राज करां। राज अगर आपणे रहणो है। हाँ। अबे भाई 35-37 बरी निकाल लियो तो अब 2-3 साल में काई फर्क पड़े? फर्क पड़े कोनी। अन भळे पिता री हत्या रो पाप लागी। हाँ, अन आपां ने इतिहास में लोग भूंडो केई। के भाई आपरे बाप ने मार राजगद्दी माथे बैठो है। तो ई कारण में वो विचार त्याग दियो है। जणा वो पिता हत्या में बचणा रे कारण हूँ आ 1.25 लाख री मुंदरी भेंट कर दी हूँ। ए राजा मन में होच्यो रे बेटो, ओ तो आपणे घणो गुण करियो नट राजा। हाँ। जणा आपां ने भी इने कीं न कीं इनाम देणो चाहिए। देणो चाहिए सा। अबे राजा बी नट ने आपरे राज महल में बुला। हाँ। अन कियो भाई, तने एड़ो राज मैं आज इनाम देऊं, जको थारे जिंदगी भरी निटे कोई नहीं। ओ नट अर नटनी होच्यो भाई, ए काई दे एड़ो इनाम? हाँ। राजा कियो के भाई, 24 गांव रो तने आज हूँ राजा बणाऊं मैं। ओहो। म्हारा जको राज्य में 24 गांव है, हाँ। जको राज्य में 24 गांव तने चोखा चोखा दूं, हाँ। बीरो तू आज हूँ राजा। राजा बण जा। अबे बीने ताम्रपत्र माथे लिख, अन बीने जान राज तिलक दे दियो है। अबे कियो भाई, 24 गांव रो राज तो थारे कने है ही। हाँ। अन जे थारे माथे कोई विपत आ जाए ने, हाँ। तो म्हारूं मिल लेजे। हाँ। भाई, छोटो राजा वे ने भाई, मोटो दूजो राजो हमलो भी कर दे। हमलो भी कर सके। तो म्हारी छत्र छाया में तू राज कर और तने कीं प्रॉब्लम आवण दूं कोई नी। अबे बीने वो राज दे, अन आपरे लड़का और लड़की रो करियो ब्याव। हाँ। अबे ब्याव करियो, बी टाइम सब रिश्तेदार भेळा होयोड़ा। हाँ। लड़का रो ब्याव कर, अन राजगद्दी रे माथे बिठाई। दियो है। अन आपरो लंबो तिलक खोल खींच दियो। खींच दियो भाई। अन कियो ले बेटा, म्हारी आंख्यां खुलगी। हाँ। अन इतनी साल तो ऐश मौज करी, अबे भगवान री माळा फेरां। ओ तो आपरे भगवान री माळा फेरणी हरू कर दीनी है। अन आपरो पूरो राज लड़का ने सौंप दियो। अबे वो जको नट राजा राज करे, हाँ। 24 गांव राज दियो नी, हाँ। बीरे एक हियो लड़को। हाँ। अबे वो लड़को काई के राई बत्तो, तिल बदियो, तिल बत्तो, जौ बदियो, बेटो 20 बरो जवान है ही यो है। अबे 20 बरो जवान हियो तो ई लड़का रे काई के चरित्र हा जको बेटा खराब। ओहो, राजा वाला लखणा। हाँ, अबे वो राजा काई करियो, हाँ। वो राजा रो कंवर, अबे बीने खुद ने ठा कोनी भाई के आपां नट रा बेटा हां। हाँ। कि वो तो जलमियो राजगद्दी माथे देख्यो राजभवन में। हाँ। वो देख्यो आपां ही राजघराणा में हां, राजा ही हां। राजा ही हां। अर बीने कुण केवे भाई के तू नट है? नट रो। केवे कुण भाई? हाथी ने हरियावळ कुण के? कने राज हो। राज हो, कोई को कहे। हाँ भाई, कह नी भाई, कुर्सी ने, हाँ, निवणो पड़े। नमस्कार है। अबे वो पिणघट रे माथे जार बैठ गो। बैठ गो है। अबे पिणघट रे माथे काई के सब पिणियारिया बूठे आवे जावे। हाँ। तो बूठे एक साहूकार री बेटा री बहू। हाँ। बा आवे बूठे। हाँ। आ आवे बूठे, वो 2 दिन गयो बीरो लारो करियो, 4 दिन करियो, यां करता करता बीरे घरे जावण लाग गयो है। अबे वो घरे जावे, अन बा साहूकार री पत्नी केवे के इयां थे चोरी छिपे आओ, कदी जे साहूकार जी ने ध्यान पड़ गई नी, हाँ। तो आपां ने खत्म कर देवेला। जणे वो कियो भाई ईरो कीं न कीं तो उपाय करनो ही पड़ी। इयां करता करता महीनो 2 महीना बे धकायो धाको। हाँ सा। अबे 2 महीना रे बाद में एक दिन काई के साहूकार जी ने आपरे घरे बुलायो। बुलायो। ओ कुण? राजा रो कंवर। हाँ। राजा रो कंवर बुलान साहूकार जी ने कियो, भाई, थे केड़ा मोटा व्यापारी हो। हाँ। अन थाणी में शहर में चर्चा घणी हुणी। हुणी हूँ। के भाई साहूकार जी जेड़ो कोई मोटो व्यापारी है कोई नहीं है। अन कोई भी ग्राहक जको दुकान में गयो परो नी, हाँ। पछे वो पाछो खाली आवे कोई नहीं, उन्ने तो अन माल कर भेजे। भाई इतो ग्राहक ने सामान देवणी की स्टाइल है कि एक बार ग्राहक आएगो नी, हाँ। पाछो दोबारा ई दुकान में आए। हाँ, कि हस्तो दे, ठीक है। हाँ। हाँ। जणा बे बीने पूछ्यो, जणा वो काई कियो? कियो राजा साहब, म्हारे कने एड़ी कला है कि मैं एक बार तो धूड़ ही बेच दूं। ओहो। ओ कुण कियो? साहूकार कियो। साहूकार कियो, सेठ हो। तो कह नी भाई, घमंड है जको राजा रावण रो ही खटियो कोई। ओ साहूकार हो जको बेटो घमंड कर दियो है। अड़ने साहूकार घमंड करियो। हाँ। अन अड़ने वो राजा रो कंवर हो जको शिकारी ने बुलायो, बैलिया ने। हाँ। बीने बुला अर कियो, भाई, मने एक कागलो पकड़ लार दे। ओहो। ओ कियो, राजा साहब, मैनो बढ़िया तोता मैना री जोड़ो लाई दूं। कागले रो के करो? कागला रो के करो? हाँ। जणे कियो, भाई, थने जितो केवे नी, हाँ, बितो ही काम कर। कर भाई, कागलो। अबे वो आपरे पूगो जको दूजे दिन कागलो पकड़ पिंजरा में घाल लाय दियो है। अरे राजा रे कंवर ने दियो। हाँ। अबे दियो जणे इने कांई को 10 सोना री मोहरां दी। कागलो पकड़ लायो जके। हाँ, ओ शिकारी मन में सोच्यो रे चारणा ही कोई कागला रा देख कोनी। हाँ, 10 मोहरां। पूरा जे नगर में फिरिया है तो फोकट में ही को लेवे नी। ओहो। अन आपां ने 10 सोने की मोहरां दी है। इन कागले रे, एक कागले रे। हाँ, बेटो, हाँ। कागलो तो बेटो काम काढ़ियो। काम काढ़ियो। अबे बी कागला ने लेन आपरे कमरा में मेल दियो। हाँ। अन अबे बीने पाछो साहूकार ने याद करियो। हाँ। अबे साहूकार ने याद करियो, जब वो साहूकार आयो। आयो सा। आयो जणे कियो, साहूकार जी, म्हारी एक चीज बेचणी है। ओहो। ओ कियो सा, हुकम करो, आ तो अपणे डावा हाथ रो खेल है। खेल है। वे धूड़ बेचो तो। हाँ, जणे वो पिंजरो लार दियो। हाँ। कियो, ई कागला ने बेचर आणो है। हाँ। और लाख रुपया में बेचणो है। ओहो। 1 लाख रुपया हूँ 1 रुपयो कम लेणो कोई नहीं। और एक शर्त और है। हाँ। जद तक वो कागलो नी बिके नी, हाँ। जद तक पाछा अठे आणो कोई। घरे नी आवणो। हाँ, घरे गांव में पग नी देणो। ओहो। अपणे जठे 24 गांव लागे नी, अपणी सीमा रे मांय पग नी देणो। हाँ। अबे वो साहूकार ले कागलो, अन अबे बठूं निकलियो। निकलियो भाई। अबे जोधपुर आयो, जोधपुर में अलिया गलिया चांदपोल सब जगह फिरियो। फिर लियो। मसूरिया फिरगो, पाल रोड फिरगो, पण अबे कागलो कुण बाप ले? कोई ले नी कागले, कोई अबे के, अन जे कोई मजाक मिसकरू कागलो मोलाई भी ले नी, हाँ। तो रुपया किता के लाख रुपया। लाख रुपया हो जाना तो। अब कागला रे देवे कोनी चारणा, अब लाख रुपया कोई बाप देवे? कोई दे। अबे इयां करता करता ई सेठ रे, ई साहूकार ने 6 महीना व्यतीतमान हो गया। ओहो, फिर तो कागलो अबे 6 महीना में इरी हालत हैगी खराब। खराब। के जको आदमी महलां में रेवणो, कदी जमी माथे पग ही दियो कोनी। दियो कोनी। चारूं मेर 10 नौकर रेवता एनी टाइम। अब वो कागलो लिया फिरे। अब वो कागलो लिया फिरे धूप छाव में। जण बे शरीर में कालो तो पड़ी। कालो पड़नो न कपड़ा फाटगा। फाटे ही बजे बता। अबे कणे रोटी मिले, कणे नी मिले, भूखो तिरो फिरे। फिर फिर ने आल गयो। हाँ, फिर फिर ने आल गो। हाँ। अबे वो कागलो बिके नी बेटो गांव जाईजे नी। सेठ रो, हेठाणी लारे रहेगी। हेठाणी लारे रहेगी। अरे। अबे इयां करू रो, ओ साहूकार गयो जयपुर हीरका शहर में। ओहो, जोधपुर सीधो जयपुर पहुंच हाँ, गयो। फिरतो फिरतो पछे 6 महीना लागे, हगला शहर गयो परो नागौर, बीकानेर। हाँ। कोई शहर लार छोड़ियो कोई। अब जयपुर शहर में फिरतो फिरतो एक नौखंडी हवेली। हाँ। बी हवेली रे कने जार बैठ गयो है। तो बा हवेली कांई के मोटा कोई सेठ हा जयपुर रा। हाँ। बाण सेठां री हवेली ही। ओहो। तो बठे बाण सेठां रे कांई के भाई सेठाणी जी झरोखा रे मांय बैठा। बैठा। बैठा बैठा ई लड़का ने देखियो। हाँ, क्यों कागलो लियो? हाँ, जण देखियो, जण कियो भई लागे तो कोई उच्च कुलीन रो आदमी है। हाँ। पण ओ कागलो रो व्यापार कीकर करियो, आ समझ में आवे कोई। जणा ई सेठाणी जी ने बा बात लागी बेटी अजीब। हाँ। जणा आपरे नौकर ने कियो, भाई जाओ। हाँ। अर बिने भाई मारे अठे बुलार ले रो मारे कने। ऊपर लाओ भाई। अबे बी साहूकार ने बे बुलावणे गया। गया। अन कियो से मारे सेठाणी जी बुलावे, अन थाने कागला रा ग्राहक लागा है। लागा है, हमें थारो कागलो बिकी। वो मन में सोचा कागला रा ग्राहक तो घणा ही लागा, पण रिपिया करता ही बाको फाटे। हाँ। है कि रिपिया करे जने पसीनो आवे है। हाँ। बे कियो टेंशन ले मती, तू चाल तो सही। ओ कागलो थारो बेचां आज। अबे वो साहूकार बाण सेठाणी जी हूँ मिलियो। हाँ। जणे सेठाणी जी देख ने कियो भई तू लागे तो कोई उच्च घराणा रो है। हाँ। अन भाई डील डोल रंग रूप हूँ भाई चेहरा हूँ लागे कि भाई तू अच्छे घराणा रो खानदान हूँ। हाँ। जणे वो कियो खानदान घणो ही अच्छो है अन सब कुछ भलो है, पण ओ कागलो बेचणो है। मने तो एक ही है। हाँ, जणे कियो रे बेटी रा बाप, व्यापार करे तो और ही घणो ही है। ओ कागले वालो। अरे कागले ने उड़ाई दे। हाँ। अन अपणे है अठे शहर में 100 दुकान जयपुर में। हाँ। जको कोई दुकान रे माथे थने मैं भोळाई, जको मुनीम पाणो कर, हाँ। अन थने थारी पगार मिलिया जाई। वो कियो पगार कांई, घरे गया ने 6 महीना हुया, लारे लिछमी बाट जोवे दिराणी। हाँ। अरे लिछमी बाट क्यों जोवे भाई, हुयो कांई? हाँ। 6 महीना हुया। हाँ। कियो के ओ कागलो है जको बेचे बिना मैं घरे को जा सकूं नी। हाँ, गांव में को बड़न दे। के तो कागलो बेचणो तने कुण कियो? हाँ। कियो मने कियो राजा रो कंवर। ओहो। ओ राजा रो कंवर तने ओ बेचणो कियो? हाँ। हाँ, बेचणो कियो और एक बड़े शर्त राखी। हाँ। और 1.25 लाख में कागलो बेचणो। बेचणो है। और जब तक 1.25 लाख रुपया नी, लाख रुपयो नी बटे नी, हाँ। जब तक पाछो नगर में आणो कोई नी। सेठाणी जी होशियार हा। हाँ। तो भाई इयां बता के थारे घर में कित्ता मेंबर हो? हाँ। कियो नैना थका रा मरगा माँ बाप। हाँ। अन मैं न मारे लुगाई दो ही जणा। हाँ। पति पत्नी रे अलावा तीजो कोई है कोई नी। तो ओ कागलो जको भेज्यो जको बो आदमी? के बो 20-25 साल रो है। हाँ। ठीक है, राजा रो कंवर है? कियो हाँ। हाँ। ए सेठाणी जी पूरो मामलो समझ गया है। कियो कीं न कीं तो बेटो धोखो है। दाल में कुछ कालो है। हाँ बेटी, दाल में कालो कांई, बेटी दाल पूरी ज काली है आज। ठीक है, हाँ। जण आ सेठाणी इने तो कीं कियो कोनी। हाँ। आ भी कागला ने पिंजरा मूं काढ़ उड़ा दियो। अन उड़ाई। दियो है। उड़ाई रो, हाँ। अन इने लाख रुपयो गिण दियो। अबे लाख रुपयो गिण अन आपरे कामदार ने कियो, जाओ जको बढ़िया चार ड्रेस लेर आओ। हाँ। अबे चार ड्रेस लेर आ, इने कियो बढ़िया इनाणा पड़ा कर, हाँ, अन बढ़िया आ ड्रेस पैर। हाँ। थू मारो धर्म रो भाई, हाँ। अन मैं थारी बहन। बहन हूँ। जको अबे थारे नगर में मैं थारे सागे चालूं। ओहो। कुण कियो? आ सेठाणी जी। सेठाणी कियो, हूँ सागे चालूं। हाँ, सागे चालूं। अबे आ सेठाणी, अन सेठाणी रे हाथे चार पांच नौकर। नौकर। क्यों सेठाणी मोटी, कोई छोटी मोटी तो ही कोनी। हाँ, वही कह, करोड़पति। हाँ, अबे बा रथ पालकी जोड़। पहला रथ है, पालकी है, छकड़ा है, गाडा है, है होता। अबे आपरी बो साहूकार अर बे सेठाणी जी बठूं रवाना है। क्या है? अबे धर कूंजा, धर मंजला, आगला धर्म रा, लारला पाप रा, पड़गड़ा पड़गड़ा करता करता सातवें दिन बी नगर में पहुंच। क्या है? अबे नगर में पहुंचिया, अन अड़नू शाम 4-5 बजे रो टाइम हो। टाइम हो। जण आ कांई कियो के भाई रुक। हाँ। पहला दरवाजो मत खटखटा। हाँ। अबे बा पूगी जको बीरे मांय कोई दरवाजा में कोई छेद हो। हाँ। बी छेद ऊं देखियो तो वो राजा रो कंवर बी सेठाणी रे सागे बठे घरे ही ज। घरे। ओ चोर तो मांय ज बैठो है। हाँ। जण इने पूछ्यो, भाई थारे गेट कित्ता हवेली रा? कियो एक मेन गेट के जको ओ ही है। हाँ। इरे अलावा? के इरे अलावा कीं है कोई नहीं है। कियो तो अबे आडो बजा। हाँ। अब सेठाणी तो बी झरोखा मांकर देखे, हाँ। अन वो साहूकार आडो बजायो। हाँ। आडो बजे जण आ बहम केने करे। हाँ, सही है, वो आ देखे कोई टाबर, कोई काकी जी, बाबी जी हेला। हाँ, कागलो बेचने गया। और राजा रो कंवर आवे जको तो पूरा गांव ने ठा है। हाँ। पण अब हाथी ने हरियावल कुण कहे? सही है। बे राजा रे कंवर ने मना कुण करे? कुण करे? बे किन्नी माँ हेर लाडू मोले है जको बठे मौत गले लेवे। लेवे से। तो पब्लिक तो कोई भी नी केवती कोई नहीं। प्रॉब्लम ये तो खाली बीरे एक खाली पति री। अन बिने जको बा सोचो आपां बारे कढायोड़ो है। हाँ, वो कागलो कोई लाख में बिके अर कोई बंदो पाछो आवे। आ आवाज करी, कुण हो सा? हाँ। जणे कियो, ओ तो मैं हीज हूँ। हाँ। अरे ओले, थे आयगा? कियो हाँ। हाँ। अब बी राजा रे कंवर कियो, अबे मैं कुने जाऊँ, गेट रे माथे तो ऊभो हो जम। हाँ। आ पूगी जको पहला कांई कि आपणे माटी री कोठी हती जके में धान स्टॉक करता। हाँ। ओ पूगो जको राजा रे कंवर बी कोठी रे मांय बड़ गयो है। अबे राजा रो कंवर तो बी कोठी में बड़े, अन बा सेठाणी बीने देखे। देखे, के कठे बड़ी हो। पण बा सेठाणी जी बी भाई ने को कियो नी के भाई थारे आ प्रॉब्लम है। हाँ। बिने आ बात हमदी ठा पटकी कोई नी। के चलो भाई चोर तो कोठी में बड़ गयो है। अबे आपरे जावरीन बी कोठी आळे कमरा में बैठ। जी। अबे सेठाणी मन में होच्यो, इने तो कोई बहानो करन बाजार में भेज देता। हाँ, पण हाथे वो दो चार आदमी ने एक भळे वो हाथे टोकणियो लेन आयो है। हाँ, इने कठे भेजा। अन पूछ्यो, भाई, आ कुण है? हाँ। कियो आ तो मारी बहन है। हाँ। अरे पतिदेव, बहन तो सुणी कोनी। हाँ। के सुणी कोनी, पण अब नई नई बहन बणी, हुणो कठूं। हाँ, धर्म री बहन है। हाँ, धर्म री बहन है। हाँ। अन आज वो कोटो, मतलब काग खरीदियो हो। हाँ, कागलो खरीदियो है। जणे कियो के थे जाओ जको बहन आई है तो बढ़िया बाजार हूँ सामान लेर आ जाओ। हाँ। ओ कियो सा ठीक है, मैं सामान लेर आ जाऊँ। हाँ। अब इने तो बहानो करन सामान लेवणे मेल दियो। मेल दियो। अबे के और नणद बाई सा अठे और रसोई में हथाई करां। हाँ। बा के रसोई में मारा बाप दादा ही को बड़िया नी, मने तो तपे। हाँ। मैं तो मारे अठे तिबारा में बैठी हूँ। हाँ। अन ते रोटी बणाई। अन हथाई करनी है नी। हाँ। तो 6 महीना में अठी हूँ, मैं कठी जाऊँ कोई। नहीं। अरे थारा भला वे, अठे तो घंटो भर काढणो भारी पड़ियो है। अन कोठी रे मांय तो वो मर जाई दुमरी ज नी। हाँ। अन आ बळे के 6 महीना अठे हूँ। हाँ। अबे देण केड़ी वी? हाँ, अबे आधे घंटो यो। अर वो बीरो सामान लेर पाछो आयो। पाछो आयो जणा सेठाणी देख ने कियो, भाई, कियो हाँ। के ओ कोटो है जको, कोठी है जको मने पसंद आयगी। इने तो हूँ लेर जाऊं। हाँ। ले अबे रोटी वोटी तो मैं जीमूं कोनी। हाँ। नी कियो भाई रोटी तो जीमणी पड़ी। हाँ। वा रोटी जीमणी पड़ी जिते आपरे आदमी ने कियो जिते तो कोटो ले जान आपणे छकड़ा माथे मेला दो। हाँ, हाँ, गाडा माथे मेलाई दो। हाँ। जको पछे रोटी जीमण पछे बीरेणो ईज। अरे जितेर बेटी होगरा करती करती दौड़ रही, फलका पोवती पोवती। उठन आई। उठन आईन कियो, भाई जी, ई कोठा रो काई करो? हाँ। म्हारे गांव में कारीगर है, हाँ। जको इणूं तो सवाया कोठा बणावे। हाँ, एकदम। अन बेटी रा बाप रा काई मांडा कोरे, काई मोरिया कोरे, न काई तोता, न काई मैना, न काई झाड़। काई ढेलड़िया ने। हाँ, जको थाने चार कोठा मैं बठूं दिराई। अन ओ तो बाई जी तेड़ा हालगो पुराणो कोठो है। हाँ। अन यूं करो काई? हाँ। बा कियो के भाई पुराणो हो चाहे नयो हो। मने तो ही पसंद। मने काई के पसंद आयगो। हाँ। अन भाई थारी कोठा री कीमत ले ले। हाँ, बता दे। बोल थारी कोठा रे कित्ता ले? हाँ। जिते ने वो भाई देख ने कियो, वाह भाई हाची भोळी बात करे। हाँ। ओ भाई रो कोठो नी ना तू पया देई। हाँ। ए वाह, भोळी बात, ईरो आपणे 1 रुपयो देणो कोई नी, वो ले जाई। हाँ, तू वो यही ले जा। हाँ। आदमी ने काई कियो रे, मुंडो काई देखो, घालो कोठो छकड़ा माथे। हाँ। ए आदमी पूगा जको जान छकड़ा माथे वो कोठो घाल दियो है। अबे छकड़ा माथे कोठो घालियो। हाँ। अबे आ सेठाणी पूगी जको एक कागज लिख, हाँ। आ साहूकार री पत्नी। हाँ। अर एक छोटो कोई 12 एक साल रो लड़को हो, हाँ। बीने जान कियो के जको राजा है नी ये आपणे, हाँ। बा राजा साहब ने जान कागज दे रा। हाँ। अबे वो 12 एक साल रो लड़को बठूं ले दौड़ गियो। हाँ। अन जान राजा साहब ने वो कागज दियो। दियो है। कागज बाच्यो जणे कियो के भाई थारे लड़को है जको म्हारो प्रेमी हो। हाँ। अन कई दिन तो म्हाने धाको धक्यो हो। अन पछे सेठ आयगो ने एड़ी बात है कि वो बड़गो कोठा में। हाँ। अबे म्हारे वे जको साहूकार पति देव रे जको बहन है नी, हाँ, बा कोठो लेर जावे। जावे। बचावे थारो एकाएक ही बेटो है, हाँ। बचावे तो आ बेला है, हाँ। नी बचावे तो थारी मर्जी। थारी मर्जी। हाँ। अन वो राजा ले घोड़ी र आयो। हाँ। अबे आर कियो भाई, ओ कोठो तो मने ही पसंद आयगो। हाँ। अर ओ कोठो मैं ले जाऊं दूं कोई, ओ कोठो तो मैं राखूं। हाँ। आ कियो सा, मने जको पसंद आयगी नी चीज, हाँ। बा आज तक मैं किणी म्हारा बाप ने दी कोई। जणे ओ कियो के मैं ई कोठा रा 1000 दे देऊं। हाँ। आ कियो तू तो 1000 दे देई, हाँ। पण मैं ई कोठा रा 1 लाख देऊं, बोल। हाँ। ओ मन में सोच्यो रे 200 री 50 रुपया रो कोठो। हाँ। अर हूँ 1000 दामिया ना सीधा लाखों माथे चढ़ गई। हाँ। आ कियो एड़ा कोठा में काई है जको थे इत्ता लाख रुपया देन ईने ले जाओ। हाँ। बा कियो म्हारे यूं कीं को करणो नी। हाँ। अन मैं ईने ले जान यूज करूँ एक दिन, ईने करूँ कोनी एक दिन नी। हाँ। के तो ही पछे जणे इत्ता रुपया क्यों दो? हाँ। के चल ठीक है, मैं तो कोठो 10 लाख में खरीदूं। हाँ। अन अठे कोठा देऊं तूळी। हाँ। काई कियो आग लगा, अन कोठा ने होमूं मैं तो आग में। हाँ। अन आदमी ने कियो जाओ, हाँ। जको चार गाडा लकड़ा लेर आओ। ए आदमी ये चार हा जको गिया, हाँ। खन्नी घणा ही लकड़ा पड़िया, कियो भाई बोल भाई जुड़ा री कीमत। हाँ। कियो भाई 5 रुपया, ए तू 10 रुपया पकड़। ला भाई, गाडा। अन कियो सेठाणी जी, ओ जुड़ो तो अठे कन्नी है, के वाल ने बुट्टी होळी मंगळाई दो। हाँ। लो इण कोठा ने बुट्टी, हाँ। चौराए बिच्चे। हाँ। अबे चौराए रे बिच्चे ले जा, हाँ। अर बी लकड़ा रे माथे ई कोठा ने रखियो। रखियो है। अबे ई कोठा ने रखियो, हाँ। अन अबे रो काळजो राजा रो हालियो। हालियो के मार। के अबे क्यों के बा कोठो ने होळी मंगळावे जण बे गांव रा काई बेस बाजी नी, हाँ। तो 500-400 आदमी भेळा है ही। है। कि अबे आग जिमी लगाई नी ना, आपणे इण बेटा रे आग लाग जावे तो बारे आई। आई। अन ओ बारे आए जणी बेटी इज्जत है जकी अगली धूड़ में मिल जावेला। अन इज्जत धूड़ में मिल जाए, जे वो राजा रे कंवर जको वो राजा आपणे राज दियो नी। हाँ, उणने पर ढाल। बिनो जको बेटो है नी, अबे राजगद्दी माथे नयो नयो बैठो है। हाँ। वो राजा रो बेटो आपणे दंड दे, आपण कनूं राज पाछो ले। लेवेला। नी तो रेवे राज, हाँ। नी कोई रेवे काज। काज। जणे ओ कियो के थे 10 लाख देवो तो मैं दे दूं 50 लाख। हाँ। आ कियो के पागल है के, मैं कोई व्यापार थोड़ी करियो। हाँ। मैं तो तू 50 लाख देवे तो मैं भले 60 लाख दे दूं, पण कोठो तो हूँ ही होळी मंगळाऊं। मंगळाऊं। अरे ओ कियो होळी मंगळा ने मिली काई? हाँ। जणे कियो राजा सुण म्हारी बात। हाँ। के बंदी मुट्ठी लाख री। खुलिया पछे खाक री। खुलिया पछे राख री। राख री। काग बिकाया लाख में, जाणा कोठा करोड़ों जाय। जाय। थारो बेटो काग बिकायो लाख में। हाँ। अर बी काग ने लेर मैं उड़ा दियो। हाँ। तो ई कोठा रा पाछा करोड़ रुपया तने देणा पड़ी। हाँ। करोड़ों नीचो होदो बैठे कोई नी। जणा बीने समझाई दियो भाई के बंदी मुट्ठी है हाल तो। हाँ। जठे तक तो लाख रुपया री है। हाँ। अन जे खुलगी नी थारी पोल, हाँ, तो नी तो राज रे, नी रजवाड़ा रे। कईं नी रे। अन जे राजा रे बीरे जचगी, तो फांसी माथे लटकाई देला। हाँ। जणा बो कियो बात तो इरी सही है। हाँ। अब बो पूगो जको कियो भाई कोठो करोड़ में मैं खरीद देऊंला। हाँ, खरीद लो जणा लियो हाथों हाथ, राजा सही, विजय सही, टोडा सही, मोडा सही, भोडा सही, रुपया गिण दो। हाँ। अब यो राजा फटाफट बीने रुपया गिणिया। हाँ। अब बी छकड़ा ऊदो लेगो आपरे घरे। हाँ। अबे घरे ले जान कोठो ने मांय लेगो। हाँ। मांय लेगा नी आपरे लड़का ने काढ़ियो बारे। बारे। अबे बारे काढ़ ने अबे एक लियो चोखो तारा रे जड़ियोड़ो डंडियो। डंडियो। अबे इने कूटणो हारू करियो। हाँ। कोई जणा बेटी रो बाप हिटिया कूटण लागो है। हाँ। अबे कूटियो यो कियो पिताजी यूं क्यों मारो हो? हाँ। अन कियो रे बेटी रा बाप, तने ठा आपणी काई जात रा हां? हाँ। आपां नट जात रा। हाँ। अन तू बेटी रा बाप एड़ा कांड करे, हाँ। थारो बाप ही राजा ने ठा पड़ जाती, थने फांसी देता न मने फांसी देता। हाँ। ओ राज ही जातो न रजवाड़ो ही जातो न इज्जत ही जाती। जाती। अन बेटी रा बाप, तू आज रे बाद में अगर एड़ो काम करियो नी, तो मैं तने फांसी देई। ठीक है, आज तो आ बात रहगी। अन जे बात तूली चेप देती नी, लांपो दे देती नी, तो म्हारे बाप हूँ की आंधा लागता कोई। अन पछे रिया क्या ठाट, के नी खारा खावे नी, मीठा खावे जका ने खारा खाणा पड़े। जको आदमी अनीति हूँ चाली नी, बीरे बे कदी न कदी तो चरित्र निंगे आई। आई। अबे टाळेड़ो बे टळे कोई। नी।